ये आकाशवाणी है। अब आप आशा निवेदी से समाचार चल जल्दी माल रेडी कर। 21 फरवरी से शुरू होगा के टाइम हो गल भाई चलेगा। रेल बजट 26 फरवरी और आम बजट 28 फरवरी को पेश किया जाएगा। 7 सप्ताह से अधिक चलने वाले सत्र में 22 मार्च से 22 अप्रैल तक करीब 1 महीने का अवकाश। बड़ाड़ी भाई एगो चाय बनावा फिर कोई लहरा के लेके चलेला। बड़ा एने ओने लफुआ लेखा घूमत रहत ला। बनाओ एगो चाय। अगला बंगी के टाइम पर कचरा करी एगो चाय ना बनी। सर ज्यादा बतिया मत बनाओ। बा का हो बरारी भाई तार साफ लइका लार बहेरे बा हई का कइला घरौ पिएला चाय धरे के लूल है नहीं चल दला चाय। जवानी में धइले रहता तब न धराई लइकवे में दोष बा। हगनी गार कलेक्टर से यारी बेचे के अंडा नाम धइले बड़े बरारी आ बेटुओ के नाम धइले बड़े सुखारी। हम जानता नहीं को रोक करिए रोक दे 200 चाय दे एक कप। पिया तारा नहीं खेला की उम्र से ज्यादा बोलता नहीं। जान तारा बरारी भाई का कही तारा से एगो मेहरारू के LIC कह दिले बानी आ ओकर LIC पूर गइल बा। अब उ जब हमरा आँख के सोझा आवत है हमर रुआ कांप जाता। उ काटल गाड़ी देती है कि मत कह। ओही लक बइले बर हमरे भौजी सांझे तारा के गाड़ी देते रहे। खूब निमन कोइला ही होखबो यही से नु गड़ी आवत तारी सो शायद बुझाते सहारा में कोइली बड़ो ना आइले चियर बाग भाई नहीं लगे कप पेशल चाय वजह से ताकत आन के केहू पियाई दा होंगे। पापा ई पेशल चाय का होला? अरे दोनों लड़ बहेर बारन स कुछ मिला के दे ना कनी के सूरदास वन से पीजी हो दे। पापा देखो दोनों बिटोरल बा सन अपने में बाजा समत त अंडा उंडा फूट जाई त दिक्कत होई। अच्छा ठीक से छाल। आहो सुधर चा एगो बात सुन लो हो का तू टिकरा के मौगी भाग गई। ए हटावा हमरा के लंड फंड मत बतियावा। हमार अपने किडनी से छोटी पतो भागल बिया हम केकरा से कहल जाई। जान तर पापा ई जहां बोल रहे सन खाली इहे सब बतिया सन हो गइल। तोरा से क्या मतलब है? चल काम कर। जान तर सुधर चा रोलक हिए त गांव के लइका सन के मन लाग रहत रलक चल बरारी भाई लइका सन बाजे रहत ल सो वही ना ठीके को हता 2-3 बार आ जात लगे दिन में हमरे दुकान। हां हमरे पतो हिया तन आ जाओ का हो बरारी भाई तार मौगी उजर धप आ होई सर कहां से करियावा एगो हो गइल हो। देख लो बरारी भाई ना बोले पापा हे बुरा बेटी चोट हमें के कोई अठा कहत लखो तू सुना तेरा लेन बड़रिया ई जितना ऊपर से करिया हऊ उतना भीतरों से करिया हऊ देखले क्षण भर में हेतना आदमी के बीच में हमें लंगटे कर देलक। का लइका से जुड़ा रहेला ये सब सुने पर लाग रहेला खाली लइका से मुंहे लाग रहेला। ए मर्दे बोल देता तो बावरू लग जाता। हां हां देखियो किन्नी मत दी ह देखला बरारी भाई ई चाह देले बा कि तारा दुकान पर से हम बिहान भइला ना आई तारा दुकान पर जल्दी हमें के दो अंडा हम खा के जाई तारा बेटा के कचरई के चलते अब हमें जाई देखिए हम आ जाएम नु त तूने दुआर पर सुअर कोई दिन के जिंदगी भाई यार आदमी के हंस खेल लेवे के चाहिए बोल बात कावना का लाभ होस रे तोरा लेखा हमरा 4 गो पोता बारन का जानता रे अभी देख ले बड़रिया देख ले नु तोरा दुकान के सामने का होता तू ओपी पर से लइका हमरा के तबाह कइले लख आई देख यार मार देलक गिर गई देखला तू देखला नु देखला बड़रिया सारा गलती एकरा में बा अभी मार देलक तेहू ठंडा जी के कुछ टूट फा जाई उठाओ तो नहीं खे
उठाओ तो नहीं सही कामना का बेटा हो हैं किंग मरले कामना का बेटा हो खाली ना बरारी भाई ये लड़का में एक पैसा गलती नहीं है एक पैसा गलती नहीं है रउआ में तो ये गलती हइले नहीं है सब गलती हमरा में बा मम्मी है ने बेंच खींच के लगा ले रहनी महाराज हम नहीं कि हमारा के कहला हो दू छुई में तो इज्जत के पाहे लगा दे। ए बैठो बैठो छुदर चा बैठो बैठो बैठे तो हमारे बैठो बैठो ना अरे महाराज बबुआ में गलती हइले नहीं है हां या तो गलती कहीं हमरा में भइल होखे आ ना तो इनका में भइल होखे यहाँ रोड पर टेबल है बैठो ना ए बनावा हो हमारा अंडा बबुआ का बना के तो हमरे से पैसा ले लिया तो खा ढेर पैसा कोई मिलेगा उतर का हमारा लगे पैसा नहीं खे कोई कोई को खइबो बोला ना। अरे भाई तू चुप रह ना ए तू रह अस्थिर रह तू। अरे हमार पैसा ही दी ढेर पैसा लगा बनावा बनावा काहे झंझट लगाइए बड़ा दुकान पर बनावा सब पैसा पहले हमारा अंडा बने के चाहिए बड़रिया है ने जल्दी ये बेटी चुदवा के 2 अंडा दे के बेला ला जल्दी काहे रे बड़रिया अंडावा घोसर घोसर लागत हो अरे 2 गो सतुया अंडा वाला खा खा कुछ ना होई हाँ ता लइकवा बड़ी हाथ के सफा हो बनावेला नु ली महाराज खाई उतना पर होला बूढ़ पुरानिया के छुरी ना देखावे के। अरे हमा में गलती रहला कहे को हो गल महाराज खाई। ए बताई भाई हमरो के दम मर दे हम उता केल बनी का माना बाबू एगो आउर नो नो काहे हो 2 गो सतुआ अंडा ना पचेला बड़रिया काहे नून छलाई लागत हो घरे को हम जाता नहीं ते तो सब कोड़म को देले हमरा के दुकान पर ए रह ना ए सिबरचा 2 2 4 2 6 2 8 2 10 2 2 4 2 6 2 8 2 10 ए बुढ़ा रुक रुक पापा 2 अंडा खाइबा रुकाओ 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 ए बुढ़ा रुक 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 का हरे का हो 2 अंडा भूलल बा और पाकी चेक करे कौन अंडा तू ले ले हौरी हमने की ले ले चेक कर पापा इतना अंडा ये तो ले बा गरम लागता हाँ हाँ ले जाओ बाहर ले जाओ दे दे भले ना रही बना दे सही हो याद है दू जना के यार दुकान पाइला के बाइक को देले बांस हमने अंडा चोरी ले लो का हेलो नमस्कार भाई लोग और हमनी के वीडियो कैसा लागल है एकरा के कमेंट करके बताइब लाइक करें शेयर करें और कमेंट करें चैनल के सब्सक्राइब करें और भैया वीडियो आवे में थोड़ा लेट हो गई है एक खातिर क्षमा चाहता नहीं सन अब से वीडियो कंटिन्यू आई लव यू वीडियो पर प्यार आशीर्वाद हमनी के बनैले रही तनी साहब बहुत ज़्यादा जरूरी बा ये प्यार आशीर्वाद दिला के धन्यवाद।